सब्जी तोड़े के भेजली तो यार बोलाए के गोभी के खेते में पसरल बाड़ी। बड़ा गोड़ हाथ जवाब देते हैं बा। पहले मम्मी जी हाँ कौन सब्जी नहीं किया रहा सब्जी का बन अरे का बनी हो का बताई जा तोड़ लिया हो खेतवा से हमार गोड़ हाथ अब जवाब दे देले बा हमरा से कुछ नहीं हो जा वही खेते में से तोड़ लिया गोभी यार अरे गोभिया टमाटरवा जो खेतवे में नुबा ठीक बा तो जानू तोड़ के दिया चाहत रहनी कि तू कह के हम सुतार जाकर बटिया मम्मी जी हमारा विदा कर दे दोनों बहाना सब्जी आई ले हमारा भेंट में करे के बाद ये जी बैठ कौन करके बोलावत है हेलो हेलो कहाँ बनी जी अरे ये बनी बगला में आई न कोबिया के खेतवा में हम बैठल बनी कुछ खेरा में हाँ अपन वाला कोबिया खेतवा में पिछुती आई इसमें नु हाँ अच्छा ठीक बात है कोई बयान हो केहू ने क्या आई जल्दी फिर मम्मी जी आ जाई रोडे बनिया ठीक बा आई जल्दी कटन घाम लागत तो फिर अइलन ना दिमाग खराब होइल बाटे तो कोनो बहाने हम नहीं ही 10 घंटा को लगा देता रहे हे भगवान कितना लेट करे हम काओ डरवा दे तनी गाँव तेरी बर्थडे बुलावा तो बड़ी कबेले बोलावा तनी कबेले मम्मी जी सुतल बनी कहनी कि हम सब्जी के बहाने आगो नहीं डर सब्जी तो बा हम सब्जी चुरावाते नहीं बताओ हाँ वो पीछा सुनी वो कुकुर वाला सुनिया आ काहे ना फोन करे ना का फोन करी मार तो फोन में बिजी रहता है साइलेंट रख मोबाइल साइलेंट पर रखले बनी तो वैसे का बोलो तो का और सब बताएं ठीक है बच्चा ना भाग चल जाओ भाग चले के तो जब भागे तो कहनी तो करी ना भवनी तका अब भाग चले के कहतनी का गाना जी घर से काहे ना भागे चले बताओ तारा कितना चाट छोला फुचका का करना तारा खीरी मोड़ दे सब कुछ खेले बन जी उहे तो हमरा याद आवत आज नइखे मिलत चल चल भाग चल का दिक्कत बा गाड़ी निकाल दूसरी गाड़ी कर बताएं हमरा के लेके चलम कि ना कहे काहे ना चल भाग चल जा मेला लगता आराम में मेला लगी सो आरा में मेला लगी छे त आरा में मेला देखा के हमरा के ठेल दे काहे नहीं ना हो चलो नहीं चल हो तो जाय में दम हमेशा करते जाय ना दम ना ले अब मम्मी से कह देनु कि जाते मम्मी अपना गांव में मेला देखे अब तो चल जामी के चले के तो बका पाका हो तो चली जा भी है कोनो दिक्कत नहीं है अब चले के तो का हो जे घर वाला थूर दिस मुंह हमारे दादा आ हेरम तो बड़ा धोखा बाज बड़ा हो एक मर गिरा दलू नहीं भागो के कहत हो ना घरवा के मुंहवा थुरे के कहत हन त का करी हो हट तोरा से पर विश्वास बा का करबे चलो नहीं निकल जा चला जाए दे अरे ई मुंह ना हमरा फेर में कैसे पड़ खिचलू का हो अबे तर बोलना बोली ना ना हाँ? तो अभी कल अब के भाग चले के तो अभी भाग के कौन सुनो पहले बतिए अभी तो सारा लोग गुलबा का बतिया तो दशहरा में ले चल बता हम चल हम कने एगो हमरा के लहंगा खरीद दे बता लहंगा का काला मुंड लहंगा सैंडल किने तक बढ़िया बढ़िया देखो आ ओकरे फ्री में रही लहंगा करलस मार हां बड़ा बढ़िया लागी ना हां कोई ना हो ना तो ठीक बा ये डोला तक ढेर लेट हो गल मम्मी जी आ जाई ना ये हो मम्मी जी आ जाई लेट पता खेती में बनी जा चलो ना के भाग चल जा जी बा ये देखी मम्मी जी आ जब ठीक हम जाता नहीं ठीक ना फिर बाद में हम फोन करके रौरा के बुलाई अरे मोर दे तू औजात का ब्रो औजा जो ना देखी आज न तो हमरा के बहुते मार मरवाई हन उनका तो हमहू तरह साथी महाराज का करो अरे ई कब से गइल बिया सब्जी तोड़े कर कोनो हाल खबर नहीं मिलत कि कहाँ बिया बतावा ये ऐसे काम करी तब तो हो गइल कब से कहनी कि जा सब्जी तोड़ के लिए आवा सब्जी तोड़ के लिए कब से गइल बा कई घंटा हो गइल लेकर कोनो खबर नहीं मिलत कि कहाँ रह गइल का करतिया हे भगवान कैसन कैसन पतो मिल गइल चलिए अब सोचा तानी जाके वहीं देखी कि करत का बा आखिर हाँ कब से गइल बिया आखिर वहाँ होत का बा सब्जी तोड़े गइल बिया देखी कौन सब्जी तोड़ा कहनी न कि हमरा के मेला में का के न जलेबी छोला फुचका
मोच तरह की जिलेबी छेले पिचुके हाँ। कंजूस आड़े तू तारे बक अब मैंने गाँव वाला भाषा बोल मैंने हमरा के आउ न त का हो चोरी के हमरा माँ चोरा के भागे तो ए चोरी त तू अरे हमर मां का पेंसिलिया चोरा ले रे पढ़े जात रहन जत तू तो अलग बात हो काहे के तार अलग बात बा हमर अलग बात बा ना दादा ई कुल का होता हो आ ई कुल का होता तू ई सब्जी तोड़े आइल रहलू ना तबे हम कहली दैया रे दैया हम कब से 2 घंटा हो गए लेकिन हम सब्जी तोड़े खातिर भेजले है यहाँ नयन मटक्का होता खेते में हैं हाउ कहाँ गए के रहलू आए के रहल गावे के लड़का रहे मम्मी जी अरे तोहर मम्मी जी हम नीचे पकड़ के दबा देब तोहर मम्मी जी सब्जी लेवे यहाँ यार के बोला के नयन मटक्का होता इनका हाँ इहे कुल करे खातिर नहीं लो का हो ना मम्मी जी हाँ? अब ना करम इहे कुल नहीं में कैले रहलू ना अब ना करम हाँ हमरा लइका को जिंदगी नाश कर देलू अब ना याद रखले हो यहाँ गाँव में बोला बोला के तू भेंट कर तारू अब ना बोलाई अब की काहे बोलौलू है अरे एनिए घुमत रहल तो के हम बोला ले ए नहीं घूमत रहते आवा आवा हमसे भेंट कला उ सपना देखत रहल कि हे ही गोभी के खेते में ही बैठल बानी उनकर रानी तो चलिए इनसे भेंट कर ली इनके लाज शरम नहीं खे लागत कि बियाह गन हो गए खेते में बतावा सब्जी तोड़े के भेजली थी यार बोलाए के गोभी के खेते में पसरल बाड़ी बतिया बताई अब ना मम्मी जी चलो तो हर गजब दूर तो हम न करौली तो कहलू का तू हाँ ना मम्मी जी चल तू घरे आज हाँ मम्मी जी हेन का देखा आवा तू चला घरे चला चला आज तो हम न फुटवली